संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला बताने वाला हूँ कि जो महत्तम समापवर्तक होथे, जोला हमन अंग्रेजी में हाईएस्ट कॉमन फैक्टर, ठीक है, अउ एला HCM भी बोलथे, HCF, ठीक है, कामा शॉर्टकट में बोलथे, ठीक है, जैसे हिंदी में एला शॉर्टकट में म.स. बोलथे, मतलब शॉर्टकट मतलब होथे छोटे रूप, ठीक है। हाईएस्ट कॉमन फैक्टर, महत्तम समापवर्तक, ठीक है। तो एकर मैं आप मन ला बताने वाला हूँ कि जो विधि होथे ज्ञात करे के, आज मैं आप मन ला ओकर तीसरा विधि बताहूँ, ठीक है, जो हरे भाग विधि से महत्तम समापवर्तक ज्ञात करना, ठीक है। एला अंग्रेजी में बोलबो the division method, ठीक है, भाग विधि, डिवीजन मेथड, ठीक है संगवारी हो। तो एकरो दू ठो विधि है एकर अंदर भाग वाला, है ना। तो जो प्रथम विधि है ओला पहली समझ लेथन, एकर बाद हमन दूसरा विधि ला पढ़बो, ठीक है। तो पहला एमा प्रश्न दे दे हे, 16 तथा 36 का महत्तम समापवर्तक ज्ञात कीजिए, ठीक है। तो देखो, भाग से आप मन का समझथव, मतलब भाग देना है, ठीक है, कोई भी संख्या में, हाँ। तो जब तक के भाग दिही, भाग जाही, तब तक के देना है पहला विधि में, और जहाँ भाग जाना बंद होई, छोड़ देना है, ठीक है। तो देखो, ये हा थोड़ा जल्दी निकालही, काबर एमा दोनों संख्या के एक साथ हमन ला भाग देना रहिथे, ठीक है। तो देखो, ए मेर 16 है और ए मेर 36 है, ठीक है। तो हमन का करथन, भाग देथन, तो छोटे संख्या ले हमन ला भाग देते हुए आना है। तो देखो, 1 के तो सब में चल दिही। अब कोई ऐसे संख्या खोज के बताओ कि जेमा दोनों संख्या भागित हो जाए। तो देखो, दोनों संख्या सम संख्या हवय, 6 है, तो 2 से भागित हो जी, ठीक है। तो 2 अट्ठे कतका होइच, 16, ठीक है। और एला अगर करबो तो 2 एकम 2, ओकर बाद 1 बचिस तो 2 अट्ठे फिर हो गए 16, ठीक है। हाँ, अभी भी देखो दोनों संख्या सम है, तो 2 से फिर भाग हो जी, 2 चौक कतका होही, 8, ठीक है। और यह कतका होही, 2 निया 18, ठीक है। अब देखो, एक संख्या सम हो गए, एक संख्या विषम हो गए, ठीक है। तो दोनों संख्या में अब भाग तो नहीं जावय, ठीक है। काबर देखो, 3 से यदि भाग देहू तो 4 नहीं आवय ओकर पहाड़ा में, और 2 से यदि भाग देहू तो 9 नहीं आवय ओकर पहाड़ा में। मतलब ये हो गया, एला अतके करके छोड़ देना है, ठीक है। अब हमन मन ला का मिले है, 2 और 2 मिले, ठीक है। तो महत्तम समापवर्तक बराबर का लिखाही, 2 गुणा 2, ठीक है। एला हल करहा त आप मन ला मिलही 4, ठीक है। अतः 16 तथा 36 का महत्तम समापवर्तक 4 है, ठीक है संगवारी हो। अउ एग्जाम्पल ले लेथन, अउ उदाहरण ले लेथन, ठीक है। आप मन ला क्लियर होना चाहिए, समझ में आना चाहिए, ठीक है। तो देखो, ए दरी ले लेथन, 60 ले लेथन, 90 ले लेथन, अउ 210 ले लेथन, ठीक है, है ना। अउ अब देखो, एकर हमन ला का करबो, एकर हमन हा महत्तम समापवर्तक निकालबो, ठीक है। तो देखो, कोई ऐसे संख्या जेन तीनों से भागित हो जाए, ठीक है। तो देखो, तीनों के आखिरी में 0 है, मतलब सम संख्या है, ठीक है। तो देखो, 2 से भागित होही, है ना, तो 2 तिया 6, 2 शून्य 0। अब ए कतका है, 90, तो 2 के पहाड़ा ऐसे पर 9 ले ज्यादा मत होय, ठीक है। तो 2 चौक 8, अब 1 बचिस ओती गा, 2 बन गए 10, तो 2 पंचे 10, ठीक है। अब देखो, 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि ये 21 ले, ये 2 ले ज्यादा मत होय, तो 2 एकम कतका होइस, 2, ठीक है। अब हवय का जीत हवय हा, 1 हा छोटे हो गए, तो 2 शून्य 0, ठीक है। अब बनी 10, तो 2 पंचे 10, ठीक। अब देखो, अब ए ह सम हवय अउ ये दोनों विषम हवय, ठीक है संगवारी हो। तो हमन ला अब विषम संख्या म केवल विषम संख्या के ही भाग जाथे, इतना याद रखा, ठीक है। तो 2 के तो हो गए, कथा कहानी खत्म है मेरा। अब हमन देबो 3 म ले देखथन, ठीक है। तो 3 दहाम 30, ठीक है। अब 3 के पहाड़ा ऐसे पढ़, 4 ले ज्यादा मत होय, तो 3 एकम 3, अब वो 1 हा ओती गिस तो बन गए 15, तो 3 पंचे हो गए 15, ठीक है। अब देखो, 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 10 ले ज्यादा मत होय, तो 3 तिया 9, और 1 ओती बर जाके बच गए, ठीक है, तो बन गए 15, तो 3 पंचे 15, ठीक है। अब देखो, 3 से अउ जाही का, 3 के पहाड़ा में तो 10 नहीं आवे, ठीक है, मतलब 3 से नहीं देना है। तब 5 के पहाड़ा में आथे 10 और 5 के, मतलब ये तीनों का आखिरी में 5 है, 5 है और 0 है, तो 5 है का जी, आखिरी अंक 0 होना चाहिए, नहीं तो 5 होना चाहिए, तभे ओमा भाग जाथे, ठीक है। तो देखो, 5 के पहाड़ा दो बार पढ़बो तो 10 मिलही, तीन बार पढ़बो तो 15 मिलही और सात बार पढ़बो तो 35 मिलही, ठीक है। अब देखो, 2, 3, 5, हमन बढ़ते क्रम में आ गेन, अब फेर एमा 2 से भाग नहीं दे सकन, ठीक है। छोटी संख्या से बड़ी संख्या की ओर आथे, ओकर बाद फेर छोटी संख्या तरफ नहीं जावे, ठीक है। तो देखो, 5 के म भाग जाही का, तो नहीं जाए, ठीक है। 6 के जाही का, तीनों में नहीं जाए, काबर 2, 3 ऑलरेडी छोटे हवे संगवारी हो, तो कैसे बड़े संख्या के म भाग जाही, ठीक है। तो येला आप मन निकाल लो और येला एती बर छोड़ दो, ठीक है। तो एमेर लिख सकत हो आप मन हा ये तीनों के, ठीक है, 2 गुणा 3 गुणा 5 बराबर का होही, 2 तिया 6 गुणित 5, ठीक है। ये दोनों गुणा करके 6 लिखे हंव। अब कतका होही, 6 पंचे 30, ठीक है। तो संगवारी हो लिख सकत हो, अतः 60, 90 और 210 का महत्तम समापवर्तक 30 है, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अब हमन आथन, जो पहला विधि तो कंप्लीट हो गए। अब मैं आप मन ला बताहूँ कि जो भाग विधि से ही महत्तम समापवर्तक निकाले के दूसरा विधि, ठीक है। तो पहला विधि में का होत रहिस, हमन भाग देवत रहेन, ओकर बाद भाग नहीं जावत रहिस तो छोड़ देवत रहेन, ठीक है। लेकिन एमा भाग नहीं जाही तो छोड़ना नहीं है, एमा अउ भाग देना है। कैसे भाग देना है तेला मैं आप मन ला बताहूँ, ठीक है। तो देखो, 15 एवं 63 का म.स. ज्ञात कीजिएगा, ठीक है, महत्तम समापवर्तक। तो हमन पहली का करबो, ये जो 63 है, ठीक है, बड़े संख्या में छोटे संख्या के भाग देबो। 15 के पहाड़ा ऐसे पढ़, 63 ले ज्यादा मत होय, तो 15 चौक 60, ठीक है। अब घटाहत मोर में कतका बचही, 3 बचही, ठीक है। अब 3 बच गए, ठीक है। अब 15 के भाग हमन ला 3 में देना रहिस हे, ठीक है। लेकिन अब का करबो, ये मेरा हमन हा 3 के भाग, ठीक है, ये 3 के भाग 15 में देबो। यदि 15 में भाग चल दीस, ठीक है, तो ये 3 हा का कहलाही, महत्तम समापवर्तक, ठीक है। तो ये दरी भाग ऐसे होवत हे ना संगवारी हो, उल्टा, ठीक। तो देखो, 3 के पहाड़ा ऐसे पढ़, 15 ले ज्यादा मत हो, तो 3 पंचे कतका हो गए, 15, ठीक। तो देखो, ये जो 3 है और ये जो 3 है, ठीक है, यही हा 15 और 63 के महत्तम समापवर्तक बराबर 3, ठीक है। आप मन लिख सकत हो कि अतः 15 तथा 63 का महत्तम समापवर्तक 3 है, ठीक है संगवारी हो। अउ यदि आप मन ला उदाहरण द्वारा अउ समझना है तो अउ समझा देबो, ठीक है। तो देखो, अउ अंक ले लेथन, ए दरी ले लेथन, ए मेर 18 ले लेथन, ठीक है। अब ए मेर संगवारी हो ले लेथन मैं 55, ठीक है, ठीक। अब का करबो, छोटे संख्या से बड़े संख्या ला भाग देबो, ठीक है। ए मेर 55 है, ठीक है। तो 18 के पहाड़ा नहीं, ये अंक, हाँ, यही अंक ले लेथन। चलो, 18 के पहाड़ा हमन ला ऐसे पढ़ना है कि 55 ले ज्यादा मत होए, तो 18 एकम 18, 18 दूनी 36 और 18 तिया 54, ठीक है संगवारी हो। तो 18 तिया कतका होथे, 54, ठीक। घटाए तो कतका बच गए, 1, ठीक है। अब का करहा, 1 में मैं 18 के भाग दहा, ठीक है। तो 1 के पहाड़ा 18 बार पढ़हूँ तो 18 मिलही, कट गए, ठीक। तो जो ए 1 हवय संगवारी हो, ठीक है, ए ह ये दोनों संख्या के, ठीक है, का बनिस ए ह, महत्तम समापवर्तक, ठीक। संगवारी हो, जो मैं आप मन ला बताए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।